A59. आईला बली भेटून टेम्पलात तुझ्या बापा दरबाराच्या लाना बावडा संगी वर्णिता तुका राया सरसोच्या किदो वर्तो तुझं वैभव गायता तुका येची वाकणतात महिमा सूर्य चंद्रेन दोंगर तू म्हण कृपे सागर आईला बली भेटून टेम्पला तुझ्या बापा दरबाराच्या याना बावडा संगी वर्णिता तुका राया सरसोच्या. या मिसाची ते सवाय बरी आसात. अर्गा मिसितात मायकल पिंटो नेरुडे. कटमान सरिल्या सरत म्यांग मिसितात सुशांत सरडाना. रोनाल्ड वॉसच्या आत्म्याक मिसितात लेडविन वॉस. कटमात सरिल्या सर आत्म्याक मिसितात वीना रोड्रिगस. अलोशियस लोबच्या आत्म्याक मिसितात वीना रोड्रिगस. तशेंच आमची सत आसावा आमी सुम्य समकर दवरया. बापाचे आणि पुताचे आणि पवित्र आत्म्याचे नावी आमच्या सुम्या जेजू ख्रिस्ताची कृपा देवा सोमो आणि पवित्र आत्म्याचो एकवट तुमचे सवे असो. तुमचे सवे असो. मगळ भाऊ बहिणीनो एक कुटाम जावन सुम्याचे भोव पवित्र बलिदान भेटोंक आमी सर्व हांगासर जमल्या वाजता. आयचो दीस ह्या वर्साचो 11 दीस सुम्यान आमच्या जिवितांत केल्ल्या सर बरेपणा खातीर सुम्याक आमी अर्गां पाठोवया आनी मुखले वरस आमकां आशिर्वादाचे बरेपणाचे जावं दी म्हण मागया. ह्या वेळार आमी ह्या वर्सा कितें सूख आदारल्या देवात हांव पयस गेल्या आमचें हांव सूख जाल्या तर ती सर वेळ घडयो आमी उगडासा काडया आनी ह्या पवित्र रितींत फावो ते बरी वांटो घेवचे खातीर सपातकां आमची वळखून घेवया. सांगात आमी म्हणया हांव पातकी सर्पद्वेदा देवा आनी तुमकां भाव भयणीनो म्हजो कडेन हांव सारूं शकता मनाची तोडांत सारून वायट आदारून आनी बरें सोडून हांवें सैती पातकां केल्यान उमचो अपराध उमचो बोड अपराध ह्या बेगीन सदांच सोमको आमरी सगळ्या देवदूतांक आनी भक्तांक आनी तुमकां भाव भयणीनो म्हजे खातीर आमच्या सर्वेस्परा देवा लागीं विनंती करा म्हूण प्रार्थना मागता. सर्पद्वेदा देव आमची काकूट करूं आनी आमची पातकां बगसून आमकां सोसनाच्या जिविताक पावूं. आमेन. सोम्या काकूट कर. सोम्या काकूट कर. Krista kagut कर. Krista kagut कर. सोम्या काकूट कर. सोम्या काकूट कर. महिमा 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 देवा को सर्गी आणि शांती त्याच्या इष्टा संसारी सर्वेस्परा देवा सर्गीच्या राया
सर्पद्वेदा देवा बापा आम्ही तुका नमस्कार करता आम्ही तुका दिन वासा तुझ्या वैभवापासून आम्ही तुका वागणता सोनिया जेसू ख्रिस्ता बापाच्या एकल्याच पुता सोनिया देवा देवाचे शेळिये तू संसाराचे पाप काढता आमची काकूत तू बापाच्या उज्जात बसलाय आमचे मागणे मानून घे की त्या पवित्रज्ञ सांगाती देवा बापाचे महिमे जेसू ख्रिस्ता एकलंच तू पवित्र एकलंच तू ईश्वर एकलंच तू परमेश्वर आमेन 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 प्रार्थूया सर्पद्वेदार आणि ससनाच्या देवा जेदना तुझो पूत मनशा साईबाग सलमालो तेदना तुझ्या ज्ञान करी भक्ती सुरू झाली आणि संपूर्ण एक पावली तो एकलो सगळ्या मनशा कुळाचो सडवंदार तो एकलोच मनशांक तुझे दैविक जीव दिता ताचे वरवीं आम्हा समेस्तांक तुझ्या जिवितान भरपूर वांटो मेळ्ळो हे आम्ही मागता आमच्या सुम्या तुझ्या पुता जेजू ख्रिस्ता वरवीं तो करो देव तुझे सगळे पवित्रत्मेच्या एकपणान जियेता आणि राजवट चलयता ससनाच्या ससना आमेन. सांजुआन बरयल्या पयल्या पत्रांतले वचप भुरग्यानो शेवटुचो काळ हो एकलो क्रिस्ता विरोधी येवचो आसा म्हणून तुम्ही आयकला आणि आता जायते क्रिस्ता विरोधी उठल्यात देखून हो शेवटीचो काळ म्हूण आमी समजून घेवयेत हे मनीस नीज जावन आमच्या पंगडाचे न्हय देखून आमचे तावन ते पयस सरल्यात आमच्या पंगडाचे ते जाल्ले जाल्यार आमचे सवेंस ते रावते असले अशें तांचे मदले कोणूच आमचे मदले न्हय म्हूण स्पश्ट जाला पूण भाग्यवंतान तुमकां मुखल्यान देखून सरसंगतेची तुमकां समजणी मेळ्ळ्या तुमी सत नेणात देखून हांव तुमकां बरयता म्हूण चिंती नाकात तुमकां ही समजणी आसा आनी सतत हांव फोटके दिन सूप जाना म्हणी तुमी जाणात देखून हांव तुमकां बरयता देवाचे उतर हे श्लोक सर्वेस्परा मुखार सर्ग उल्लासो प्रितुम संतोषो सर्वेस्परा मुखार सर्ग उल्लासो प्रितुम संतोषो सर्वेस्पराक एक नवे गीत गाया भूनिवासियानो सर्वेस्पराक सदगीतां गाया परमेश्वराक हरसिया ताचे नाव वाकरना श्लोक सर्वेस्परा मुखार सर्ग उल्लासो प्रितुम संतोषो सर्ग सगळो आनंदू उल्लासो आख्यो संसार गरजो दर्यो सागोर आनी तांतले सर फोळ पिका सवे उल्लासू भुईंबाटा संतोषान हालोवन दोलो रुखा जडांनी भरलेली रानावना श्लोक सर्वेस्परा मुखार सर्ग उल्लासो प्रितुम संतोषो सगळी सृष्टी उल्लासू येता त्या सर्वेस्पराक वय येता तो प्रितुमेची मुनसुबी करच्याक सगळ्या संसाराचे सतान सोमेस्त जनांगाची नितीन तो जडती करतलो श्लोक सर्वेस्परा मुखार सर्ग उल्लासो प्रितुम संतोषो उद्गार
Alleluia. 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 शब्द मनीस जालो आणि आमचे मदे जियेलो. आपणाक स्वीकार करतेल्या सोमेस्तांक देवाचे भुरगीं जावचे हक्क ताणे दिले. Alleluia. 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 सर्वेस्पोर तुमचे सोवे आसो. तुमचे सर्व आसो. सुआ प्रमाणे जेजू ख्रिस्ताची शुभवार्ता. महिमा तुका सौम्य. वेळा काला पूर्वी शब्द आसुल्लो. शब्द देवासोवे आसुल्लो. शब्द देव जावन आसुल्लो. वेळा काळा पूर्वीच तो देवासोवे आसुल्लो. सर्व वस्तू ताचे मारिफात रचन जाल्यो आणि रचल्ली खंयचीच वस्तू ताचे विणे आयिल्ली ना. रचल्ले हर एक वस्तून ताचे तावन जीव चडलो आणि तो जीवच मनशाकुळाचो उजवाड जावंक पावलो. तो उजवाड काळोखांत प्रकाशता ताका आटापूंक काळोख निमती जाले ना. देवान धाडिल्लो एक मनीस आसलो ताचे नांव जुआंव. हो मनीस साक्ष दिवंक आयिल्लो. आपणा मारिफात समेस्त आनी सतमनशाक उजवाडा विशयन साक्ष दिवंक म्हण तो आयिल्लो. उजवाड तो न्हय आसलो. उजवाडा विशयान साक्ष दिवंक म्हण मात्र तो आयिल्लो. हर एक मनशाक उजवाड येतलो. खरो उजवाड संवसारी येवचो आसलो. तो संवसारांत आसलो पूण ताचे मारिफात जाल्लो तो संवसार ताका वळखलो ना. तो आपल्या मदें आयलो आनी ताचेच परचेन ताका घेतलो ना. पूण आपणाक स्वीकार केल्ल्या समेस्तांक म्हणजे आपल्या नांवाचेर विश्वास दवरतल्यांक देवाची भुरगीं जावचे हक्क ताणें दिलें. ती जल्मली न्हय रक्ता मांसा वरवीं वा कुडीच्या सैमीक ओडणे वरवीं वा मनशाचे कुशे वरवीं बगार देवा वरवीं आनी शब्द मनीस जालो आनी आमचे मदीं जियेलो. आनी कृपेन आनी सतान भरिल्ली ताची महिमा आमी देखली. महिमा बापाच्या एकल्याच पुताक साज जाल्ली. जुआंवन ताचे विशयांत रुजवात दिवन परगटलें. तो म्हजे उपरांत येता तरी म्हजे आदी आसुल्लो जाल्ल्यान तो म्हजे प्रास पयलें स्नान घेता. म्हणून जाचे विशयांत हांवें सांगलें तो होस्सू ताचे परिपूर्णते थावन आमकां सर्वांक कुरपे वयर कुरपा लाभल्या. कित्याक धर्मजास्त म्हजे मारिफात दिल्लें पूण कुरपा आनी सत जेजू क्रिस्त मारिफात आयिल्लें. कोणेय देवाक केदिंगस पळयल्लो ना. पूण बापाच्या गोपांत आसा त्या ताच्या एकल्याच पुतान बापाची आमकां वळख करून दिल्या. देवाचे उतर हे वखणी तुका क्रिस्ता. क्रिस्तय मोगाळ भावानो आनी भयण्यानो, आयचे देवस्तुतेंत देवाच्या शब्दा विशयांत उल्लेख केला. देवाचो शब्द मनीस जालो आनी आमचे मदें जियेलो म्हणली उतरां आंबोरी आनी तेरसा वेळार आमी उसारतावो. जेजू क्रिस्त देवाचो शब्द जावन आसा. शब्द जावन आमचे मदें जियेलो तो इमॅन्युएल जालो. देव आमचे मदें आसा. जेजू मनीस जावन आमचे मदें जियेल्ले कारणच आमकां समेस्तांक देवाची भुरगीं करचें आनी तारण जोडून दिवचें जावन आसलें. जेजू संवसाराचो सोडवंदार भाग्यवंत त्रिंदा दिसो दुसरो जण ससनातावन तो जियेता. तो नीज मनीस जालो. पातक एक सण हेर सक्त आमचे बरेंच सदांच कश्ट दूख भोगले.
ताच्या येण्यावरवीं सर्वांक सडवण लाभली. काळोखांत आशिल्ल्या लोकांक उजवाड जालो आनी देवाची महिमा लाभोवंक ताची कृपा आनी प्रेरण लाभले. हाच्या पयल्या वाचपांत सांत पावलो म्हणटा, जो कोण क्रिस्ताक पातयेता ताका देवाच्या प्रितमेचो संतोष लाभतलो. त्या देखून जेजू जावन आसा नीज देव आनी मनीस म्हणून पातयेता वो. जेजू ह्या संवसारी मनीस जावन आयलो पण आपले देवपण सांडूंक ना. तर ह्या वर्साच्या अखेरच्या दिसा आसतना जेजू आमचे मदें सदांच आसा म्हणून पातयेवया आनी सदांच तसो करो आशिर्वाद आमच्या जिवितांत जडूंक आमी मागया. आमेन. C8. Somya ami vedi sarshi zamlya amkans ami Jesu sangi dariya tuka samarpita Goa mundo daka soro Gurtamच्या कचवावरासो स्वीकार कर सोमिया बेसांगाल दनिया पवित कर वावर आमचो. म्हज्या भाव भयणीनो, म्हज्या आनी तुमचे बलिदान सरपदवीदार देवा बापाक मानतात असले जावं म्हूण मागात. हे तुमच्या हातांतले बलिदान आपल्या मनाक आनी महिमेक आमचे नखे पोयसच्या देवाक सर्वेच पर मानून घे. देवा आमच्या मोगाळ बापा, खरी भक्ती आनी शांती तूच आमच्या काळजांनी उपजयताय. ह्या यज्ञा वरवीं तुका महिमेवंत देवा फावो तो मान आमी दिसोक आनी ह्या पवित्र गुटांत वांटो घेवन विश्वासीपणान एका मनाची आनी एका काळजाची आमी जावंक निर्मी. जेजू क्रिस्त आमच्या सोम्या वरवीं आमेन. सर्वेस्पो तुमचे सोवे आसो. तुमचे सवे आसो. आमची काळजां उबारुया. आमी ते सर्वेस्पराय देव माता. सर्वेस्पराक आमच्या देवाक दिन वासुया. वेशामी करून फावो. सर्वेस्परा पवित्र बापा, सरपदवेदार आनी ससनाच्या देवा, सर्व काळी आनी सर्वांत जेजू क्रिस्त आमच्या सुम्या वरवीं आमी तुका दिन वाचूंक फावो. हो कायदो नितीचो आनी आमच्या फायद्याचो. जेजू वरवीं उगडापो जाल्लो मोग तुजो आज तूं तुज्या भुरग्यांक वळखूंक दिताय आनी तांची काळजां संतोशान भरताय. जो काळा आदी तांव तुजो पूत तो आतां काळांत जल्माला. देव सैमान तुजे सारको महिमेवंत कोणाक दिश्टी पडनासलेलो आतां आमचे सारको जाल्लो. आमचे मदें तो दिश्टी पडलो. पडलेली रचना आपणा सवे उबारून नव्यान तिका संपूर्णायेन एकठांवंक सांडून गेल्ल्या पातकी मनशा कुळाक तुज्या सुखाच्या राज्यान पावूंक सर्गार्तांव जेजू आयलो तेवून. देखून सर्गीच्या देवदूता सांगाती आनंदान आमी तुजी स्तुती गायतां. Povit, povit दरबारांचो सर्वेस पतो सर्गानी संसार भरला तुझ्या वैभवा. ओ संसर्गी तुका जय. O संसर्गी तुका जय.
उत्सर्गी तुका जय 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 उत्सर्गी तुका जय सर्वेश्वराचे नावे येता जय जय उत्सर्गी तुका जय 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 उत्सर्गी तुका जय. बापा, खरंच तू पवित्र, तू सगळ्या पवित्रपणाची जर तुझ्या पवित्रज्ञाक धाडून ही देणी पवित्र कर म्हणून मी मागता. जावं ती आमकां आमच्या सुम्या जेजू क्रिस्ताची कूड आणि रगत आपल्याच कुशेन कश माराचो सुंकवेच्या आधी ताने उंडो घेतलो, तुका दिन वाचून तो मोडलो, तो आपल्या आशिसांक दिलो आणि म्हणे, हो तुम्हीच मेस्त घेयात आणि खायात, ही म्हजी कूड तुमच्या पसत समर्पणची. तस परी इच्छावांचा तस त्याने काल्स घेतली, तुका नव्यान दिन वाचलो, ती आपल्या आशिसांक दिली आणि म्हळे, तुम्ही समेस्त घेयात आणि अंतले पियात, ही म्हज्या रक्ताची काल्स नव्या आणि ससने कराराचे हे रगत पातकांचे बक्षणे मेळच्या तुमचे पसत आणि समेस्त मनशा पसत हे वारवतले, हे म्हज्या उगडासाक करात. Babarta sagatu pergetuya. सौम्या जेजू तुझे मरण आम्ही समरमता, तुझे पुनर्जीवंत पाव आम्ही प्रगटा, तुझ्या येण्यात सौम्या जेजू आम्ही अद्रेकता. बापा, जे तुझ्या मरणाचो आणि पुन्हा जिवंतपणाचो आम्ही भक्तीपणे उगडास करता आणि हो जिवीत असो उंडो आणि सडवणीची काल्स तुका समर्पिता. तुझे मुखार येवंक आणि तुझी सेवा करूंक आमकां फावो केले देखून आमी तुका दिन वाचता आणि जेजूची कूड आणि रगत सेवन त्याला आम्हा सुमेस्ता. पवित्र आत्म्या वरवीं एकठांय कर म्हूण आमी नम्रतेन मागता. सर्वेस्परा आख्या पृथ्वीचेर विस्तारलेले तुझे पवित्र सभेचो उगडास कर आणि फ्रांसीस आमच्या भगेवन बापा, पेद्रो पावलो आमच्या गवळी बापा आणि सगळे यासकी वर्गा बराबर तिका प्रितीमोगांत वाडय. पुनर्जीवनपणाचो भरोसो धरून मेल्ल्यान त्या आमच्या भाव भयणीची काकळोत कर. तांकां तुजे इस्तगेचे मेले सुमेस्तांक तुझे परसळीत मुखामळ पळयोंक पाव कर. आम्हा सुमेस्तांची दया कर म्हण आमी मागता. ओंकार मरिये, देवाची माई संगती, तिचो पती भगेवन सुजे, भगेवन धर्मदूता आणि सर्व काळी तुका मांडवल्यान त्या सगळ्या भक्तां बराबर ससच्या सुखांत आमकां वांटो दी. तांच्या संगता तुजी महिमा गावंक आमकां फावो कर. जेजू क्रिस्ता तुझ्या पुता वरवीं. त्याच जेजू वरवीं, त्याच जेजू सांगता, त्याच जेजू थंय पवित्र आत्मेच्या एकपणान सर्पोद्वेदार बापा, सर्वंदन आणि वैभव तुका ससनाच्या ससना. आमच्या सडवंदराची याचना मनात धरून ताने शिकलेले प्रार्थना दीर्घेवण म्हणूया. आमच्या बापा सर्गीच्या, तुझे नाव पवित्र जावे, तुझे राज आमकां येवं, तुझी कशी सर्गात जाता तशी संसारांत जावं. आमचो दीस पडतो ग्रास आज आमकां दी आणि आमी आमचे चुकलेल्या बक्षिता तशी आमची पातकां बगोस आणि आमकां ताळणेंत पडोवं नाका पूण वायटांतल्यान. सर्वेस्परा, सर वायटांतली आमकां निवार,
दया करून या जिवितांत सवस काय आमकां दी. सर्गींचे बाग आनी आमच्या सडवंदरा जेजू क्रिस्ताचे येणे बरोवशान त्रेकतेल्यांक आमकां तुजे उदार काकुळटीन सर पातकांतली सुटय आनी सर्व आकांतांतली वाटय. कित्यार सोडची पदवी आनी महिमा तुझे ससनाच्या ससना. सोम्या जेजू क्रिस्ता तुवें तुज्या दोमदुतांक म्हळें तुमकां शांती दवरता म्हणजे शांती तुमकां दिता. आमच्या पातकांचेर न्ही पण तुज्या पवित्र सभेच्या आबावर्ताचेर दिश्ट घाल आनी तुजे कुशे प्रमाणे तिका शांती दी आनी एकवटान सांबाळ. तुजी येताय आनी राजवट चलयताय ससनाच्या ससनाक. आमेन. सोम्याची शांती सदां काळ तुमची सुवास आसूं. तुमचे सुवासन. एकामेकाक शांती दियात. देवाचे शेळिये संसाराचे पाप काढतेले आमची काकूत कर. देवाचे शेळिये संसाराचे पाप काढतेले आमची काकूत कर. देवाचे शेळिये संसाराचे पाप काढतेले आमकां शांती दी. आमकां शांती दी. ही देवाची शेळी संसाराचे पाप करता ती. या शेळयेच्या जेवणाक आपण मेळलेली ती सुभागी. सुम्या तूं म्हजे भितर म्हाका पावना पूण तुज्या उतरांनीच म्हाका भलायकी मेळटली. D67. जेजू तू ये काळजात. तू ये बिडार करून तू ये. तुझे समोर आयल्या तुका राखून रावल्या. लागी ये तू बेगी ये. लागी ये तू बेगी ये. तू जावन आसाय उजवाड काळोख पयस जावन सोड. मरणा काळोख निवरा अमर जीवित लाभों सोड. उजवाड फांकई जीवित लाभन स्वर्गी निवासाक पावय. उजवाड फांकई जीवित लाभन स्वर्गी निवासाक पावय. जेजू तू ये काळजात. तू ये बिडार करून तू ये. तुझे समोर आयल्या तुका राखून रावल्या.
लागिए तू वेगिए लागिए तू वेगिए प्रार्थूया. सर्वेस्परा आमच्या बापा तरतराचो आदार दिवन तुझे परचेक तू सांभाळताय आणि चलयताय. तर तुझे काकुळतीन आतांच्या आणि फुडल्या वाईटांक आमकां वळख दिवं नाका. हे परी या सरत्या जिविताच्या देण्याचो गरज तो आदार घेवन अधिक व्हड विश्वासान ससनाची देणी जोडूंक आमकां फुडें वचा शेकर. हे आम्ही मागता तुझ्या पुता जेजूचे नावी. आमेन. सर्वेस्पो तुमचे सवे असो जय असो आणि सर्पद्वेदा देव बाप आणि भूत आणि पवित्रात्मो तुमचेर आशीर्वाद घालू. आमेन. ओसनेयात क्रिस्तचे शांतीन तुमकां धाडटा. देवाचे उपकार लोक जेजू नमन तुका रावतो आमचे संगी सदा. लोक जेजू वंदन तुका आता आणि सदा सर्वदा. मोरये खुशी तू जल्मालो तुझे बापा तू काल जालोय. सादो बोळो जाऊन वाढलो आमकां दैवीक संगात दिलोय. बाळोक जेजू नमन तुका रावतो आमचे संगी सदा. बाळोक जेजू वंदन तुका आता आणि सदा सर्वदा. सकाळींची बटवणी एजेच्या दैवी काळजा आयच्या दिसाची सर म्हजी मागणी कमानी कष्ट आमच्या पातकांच्या फारीकपणापासून आणि आलतारीच्या भोव पवित्र सक्रामेंतान तुवें तुकाच कळनासतना बेटोवच्या सुमेस्ती राद्यापासून बागेवन तांवकार मुरयेच्या कथावेन काळजा मारिफात हांव तुका भेटयता. प्रत्येक जावन मागण्याच्या पुस्तकाच्या हृदयापासून आणि पापसेबान ह्या म्हयन्याक दाखोवन दिल्ल्या हृदयापासून हिंसर हांव तुका भेटयता. सर तुजे पासून ए जेजूच्या भोव पवित्र काळजा ए जेजूच्या देव काळजा तुझे राजदेव आयच्या दिसाच्या म्हज्या मागण्याक आणि बऱ्या करण्याक लागून आसची सर शिक्षा म्हाका जोडूंक हांव कशी व्हरता. सुमिया जेजू तुझ्या भोव दैवी काळजाचे ससायेन राखमच्या भोव बागेन पाप सैबाक जाता ताका उजवाड गटाय आनी बुजवण. म्हज्या देवा म्हज्या सैबा हांव तुज्या पांयांक पडटा. हांव तुका अर्गां दिता अंतस्करणी नमस्कार करता. ओर तुजो उपकार मानता कित्याक तुवें म्हाका रचलोय म्हूण निस्क्रिस्तांव केलोय म्हूण आज पर्यंत सांबाळलोय म्हूण. जशी बरी रात दिली तसो बरो दीस दी सायबा. मुजत म्हजी कूड तुज्या हातान दिता. म्हजी चिंतना म्हजी सोब म्हज्या आयच्या दिसाचे कश्ट आनी करण्यो तुका समर्पिता. तुज्या व्हडा मनाक म्हज्या पातकांच्या फारीकपणाक म्हज्या जेजू तुज्या क्रुसाच्या कश्टांच्या आनी मरणाच्या पुण्यापासून बक्षी म्हजी सोमेस्त पातका म्हजी पातक्याची काकूळ कर. देवा पवित्रत्म्या दिसैबा तुजी कृपा आयच्या दिसा पातकांत हांवें पडना जावच्याक तुजे उपादेश सांबाळूंक म्हजे कायदे पाळूंक म्हज्या पातक्याची काकूळ कर म्हाका पत्क्या बक्षी. भावार्थाचे वेदान सर्वेच परा देवा तू एकच देव आनी एका देवा तेन एक जण बाप पूत आनी पवित्रात्मो म्हूण हांव तिर्सत मानता. तुजो दैवीक पूत मनीस जालो आनी आमच्या पातकां खातीर मेलो आनी जिव्यांची
आनी मेल्ल्यांची मनसुबी करूंक येतलो म्हूण हांव सत मानता. ही सता आनी कथोलीक पवित्र सभा शिकयता ती सता हांव सत मानता आनी उसारता. कित्याक तूं सासणीक सत आनी जाणवाय आनी तुवें ती उगडापी केल्यान तूं फटयनाय वा फुटवून पडनाय ह्या भावार्थान जिवंक आनी मरोंक हांव खुशी व्हरता. आमेन. बुरवशाचें वेदान. सर्वेस्परा देवा, तुजे कृपेन सर म्हज्या पातकांचे बगसाणे आनी जिणे उपरांत सासणीक सूख जोडटली म्हूण हांव बरवसता. कित्याक तूं सर पदवेदार, विश्वासी, दयाळ आनी काकूळदार आनी तुवें तें वाचयला. ह्या बरवशान जिवंक आनी मरोंक हांव खुशी व्हरता. आमेन. मोगाचें वेदान. सर्वेस्परा देवा, सर्वस्तू प्रासड हांव तुजो मोग करता आनी तुजे पासत म्हज्या पेल्यासोय हांव मोग करता. कित्याक तूं व्हरतो अपरिमीत आनी सर बरो आनी सर मोग तुका फावो. ह्या मोगान जिवंक आनी मरोंक हांव खुशी व्हरता. आमेन. दुखीचें वेदान. म्हज्या देवा, सगळ्या म्हज्या काळजान सर म्हज्या पातकांची हांव दूख धरता आनी ती कांटाळटा. कित्याक तांचे वरवीं तुजी नितीची शिक्षा म्हाका फावो जाली. पूण चड करून तुका भोव बऱ्या आनी सर्वस्तू प्रासड मोग फावो जाल्ल्या देवाक हांवें आत्मान केलो. देखून तुज्या कृपेच्या आदारान आनी मुखार पाताक करिना म्हूण आनी पातकाचे सुमेर सुकयतली म्हूण ती निचेव करता. आमेन. सुम्याच्या बडव्यान मरेक बरी खबर हाडली. पवित्र आत्म्यावरवीं ती गर्भस्थ जाली. नमान मरिये कृपेन बरयले, तुमी तुजे संगाता स्त्रियां भितर तूं सदैव आनी सदैवी फळ तुजे कुशीचे जेजो. भाग्यवान ती मरिये, देवाचे माये, आम्हा बापयांक खाते विनंती कर, आता आनी आमच्या मरणाच्या वेळार. आपले सुम्याची साकन. तुझ्या शब्दाप्रमाणे जे थंय जावं. नमान मरिये कृपेन बरयले, तुमी तुजे संगाता स्त्रियां भितर तूं सदैव आनी सदैवी फळ तुजे कुशीचे जेजो. भाग्यवान ती मरिये, देवाचे माये, आम्हा बापयांक खाते विनंती कर, आता आनी आमच्या मरणाच्या वेळार. आनी देवाचो पूत मनीस जालो. आमच्या मध्ये जियेलो. नमान मरिये कृपेन बरयले, तुमी तुजे संगाता स्त्रियां भितर तूं सदैव आनी सदैवी फळ तुजे कुशीचे जेजो. भाग्यवान ती मरिये, देवाचे माये, आम्हा बापयांक खाते विनंती कर, आता आनी आमच्या मरणाच्या वेळार. भाग्यवंती देवाची माय आम्हा पासून विनंती कर. क्रिस्ताच्या बसवण्याक आम्ही फावो जावच्या खातीर माग्या येसुम्या बुडव्यान बरी खबर दिल्ले वरवीं तुझ्या पुतान क्रिस्तान मनशा फोन घेतिल्ले आमी जाणा जाल्या ताच्या कश्टा आनी किस्सा वरवीं पुनर्जीवनपणाच्या आनंदाक आमी पावाशे. तुजी कृपा आमच्या अंतस्करणांनी वत म्हूण आमी मागता. त्याच क्रिस्त आमच्या सुन्या मारिफात. आमेन. महिमा बापाक आनी पुताक आनी पवित्र आत्म्याक. जशा आदी तशा आता आणि सदा सर्वता. आमेन. महिमा बापाक आनी पुताक आनी पवित्र आत्म्याक. जशा आदी तशा आता आणि सदा सर्वता. महिमा बापाक आनी पुताक आनी पवित्र आत्म्याक. जशा आदी तशा आता आणि सदा सर्वता. देवा गेल्या बोडव्या म्हज्या रत्न्या सर्गींची दयान म्हाका दिलाय. तुजे तब्येन म्हजी मोत वाडाय म्हाका संभाळ आनी चलय. आमेन. जुबलेवाची मागणी. सर्गींच्या बापा, तुझ्या पुता जेजू क्रिस्ता आमच्या भावातय तुवें आमकां दिल्लो भावार्थ आनी पवित्र आत्म्याद्वारी आमच्या काळजान जळयलेलो सेवेचो दिवो तुझ्या सर्गींच्या राजाच्या येण्याक आमचो बागी अत्रेक परत जागृत करूं. तुजी कृपा आमकां तका नासतना सुवार्थेची बी पोषण करतली जावन रुपांतर करूं. एक नवो सर्ग आनी एक नवी पृथ्वी आसा जावच्या कुंडीत बरोशान मनशाकुळ आनी सगळे सृश्टेतय ते बी रुपांतर हाडूं. तेन्ना वायटाची सकत पुर्ती ना जातली, तुजी महिमा ससनाक परजळटली. जुबलेवाची कृपा बरोशाची यात्रिका जावन आसच्या आमचे थंय सर्गींच्या दिरव्या तेवशी अत्रेक नवो करूं. तीच कृपा सगळ्या पृथ्वे आमच्या सडवंदराचो आनंद आनी समाधान पसारूं. ससनाक आशिर्वादीत जाल्ल्या आमच्या देवा तुका सदां काळ महिमा आनी ओगलाप जावं. मुखार पुत्रा सवे ओंकार मोरी आशीर्वाद दी आमकां. मागीर सच्ची कुरवेन निवारण आमच्या देवा आमच्या दुस्मनांतले बापाचे पुताचे आनी पवित्र आत्म्याचे नांव.